पानी के गोबर हटा दिया, साफ सुथरा रहित, माल जाल के सही रहित। गोबर ना हटल अभी ले। मिश्रा जी, ए मिश्रा जी। अरे अगुआ जी, बबुआ अभी बता तो हम तनी आओ तनी भेंट कऽ के। अरे अगुआ जी आई आई, प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। बैठी। का हाल बा मिश्रा जी? कहल ना जाओ काहे खातिर बुलावल गइल हो? बैठी। ठीक बा, रहुआ एगो कुर्सी बैठी। बबुआ अगुआ जी आई, प्रणाम करो। प्रणाम। खुश रह बबुआ, खुश रह। का मिश्रा जी, हाँ जी, लड़का के तो बड़ा बढ़िया संस्कार देले बानी। संस्कारी लड़का। हाँ, लौकता पैर के जगह ठेहुना पर प्रणाम करता। अगर एक भी और संस्कार दिले रहती न, आहा मजा आया जाई। का करे मगुआ जी, ये घड़ी के जुग जमाना जौन बा तो शॉर्टकट हो गइल बा। हाँ बढ़ले बा। यही से लड़का कुछ अपनैले बाना सन। जानता नहीं अगुआ जी, हम्म। हमारा लड़का के बहुत जगह रिश्ता सेट भइल, अच्छा, लेकिन हमार पर्दार सार काट देता ना सन। हम अगुआ हैं मिश्रा जी, जहाँ रिश्ता फेल होला नु वहाँ हम पास कर देनी। जानता नहीं मिश्रा जी, ये बात सही बा। अगुआ बिना झूठ के आ शादी बिना लूट के ये बहुत मुश्किल बा। अगुआ जी, रउआ जौन बात कहनी तौन हम समझ गई। राउर जौन फीस बा तौन राउर फीस बरकरार रही। रह गई बात कि एगो हमारा बबुआ खातिर सुंदर सुशील और तेज तरह का लड़की रउआ खोज दी। अरे मिश्रा जी, रउआ चिंता मत करी, ये एगो लड़की बिया हमरा नजर में एकदम। अरे हमरा कहे का मतलब बा जानता नहीं का, कि लड़की पढ़ाई लिखाई बिनाई सब कुछ में एक नंबर बिया। वो में चिंता कैला के जरूरत नहीं है। कहे का मतलब ई रहला हमरा। अरे अगुआ जी, लड़की बढ़िया बिया न। सब ठीक बा, बस हल्का सा। अगुआ जी, का हल्का सा माने बहुत ज्यादा ना, हल्का सा खिसिया बिया। अगुआ जी उतना भर चली। और लड़की सन में तनी खिसियाहट होला, उसे ना घबरा के चली उतना भर। अयो अगुआ जी, हमरा के दहेज में का मिली? ए साला, हमरे ते बाप बन जो, हम तो लड़का बन जाता नहीं। हमरे बियाह के बाद चलाओ ना, हमरे शादी करावते। जब हम बोल ले बानी तो साला फैसला करे वाला ती कहे है। यही चाल से तरह सब शादी ब्याह कर जाता, कोनो हित परित नहीं के नाम ले शादी ब्याह करे के आ पर्दार काट देता ना सन। तो चुपचाप खड़ा रहो, हम बात विचार करते नहीं। काल ले दे बा हमनी के समझम सन। अरे मिश्रा जी, जमाना बदल गइल बिया आ लड़की जौन बिया वो खुदे दहेज बिया, वाईफाई समेत। अच्छे अगुआ जी, लड़की इतना तेज नहीं खनी जे शादी के बाद भाग जा। ना रे बबुआ, वैसन बात नहीं है। हफ्ता में वो 2 दिन जइबे करी नहीं है, वो बे बतावले। पापा पहले बियाह होखे ना, तो बाद में देखल जाई सब। अच्छा ठीक बा अगुआ जी, बात विचार कराई, लेकिन तनी दान दहेज पर ध्यान दे। ठीक बा। ए मनोज भाई। अरे अगुआ जी, प्रणाम प्रणाम। आई बैठी आई ना। सब जी का समाचार? ठीक बा? बहुत बढ़िया, बैठी। सुनाई और सब? और सब समाचार ठीक बा, अपन सुनाई। सुबह सुबह कैसे हमरा दरवाजा आइल बनी, बताई तो नहीं। ए रउआ नु कहले रहनी ना, खाली भेंट भई रहे तो आकि कोनो लड़का नजर में होके तो बताए। अच्छा, तो जानता नहीं, हाँ। एगो लड़का नजर में बा, हीरा बा, एकदम हीरा। बाकी तनी मोबाइल में इने उने झाका झुकी क लेला। लड़का के कमाई धमाई का बा, धन उन का बा, बताई ना। जानता नहीं, लड़का के तो कमाई इतना बा कि ओकरा खुद के कमाई या खुद के खर्चा खुद समझ में ना ओकरा होला। ए बबुआ, अगुआ जी आइल बनी, गोड़ छू के गोड़ लागो लोगिन। खुश रहो। ये लड़का हो लोग? हाँ ये हलो। ई बड़ हवन, ई छोट है। ठीक। अच्छा अगुआ जी, ई बताई कि लड़का खाना बनाए के जाने ला कि ना? मिश्रा जी, हमरा के माफ करी हो, हमरा भाई खाले पैसा से मतलब बा। अब तारा भाग में का बा, अब तू ही जानो। ए अगुआ जी,
हम का पूछा तनी लड़का खाना बनावे के जाने ला कि ना? हाँ हाँ उ सब ओकरा आवेला, लेकिन खाली उ गैसे से डराला। अच्छा ठीक बा अगुआ जी, शादी के बाद उनका डर ना लागी। अरे दादा रे। हाँ, हमार फीस ठीक बा टेंशन मत ली, और सब फीस मिल जाई। ठीक बा, तब हम चल तनी आए। ठीक बाप रे। ठीक बा, चल तनी। रिश्ता तो भगवान बनावेलन, लेकिन बिगाड़ेला ओकरा के अगुए। ए मिश्रा जी, तू जाना है भाग जाने, हमार तो काम रहा शादी लगा दे। हमारा तो भाई पैसा से मतलब बा, हमारा बियाह लगाओ कर बियाह लगा देनी। मान लो कि घोड़ा घास से दोस्ती करी तो खाई का। ऐसे मिश्रा जी जानस, तू जाना तार भाग जाने। अब अगुआ जी चल। अरे उ तो रोज ड्यूटी चल जानी, 9 बजे से तो घर एकदम खाली रहेला। हम ससुर जी खाली रहे नी सो। हाँ ठीक बा। बाप रे। अरे दादा रे। का हो, केकरा से बात होता? वो सूत के हो? केहू ना, उ सहेली रहा और वो तो ड्यूटी गई रहनी। फिर इतना जल्दी कहाँ चला नहीं है? अरे आज साइड पर सामान ना लो, इसे काम ना भइल है, वैसे चल तन जा, एक गिलास पानी लेके आओ। हेलो हेलो हेलो, बोला ना क्यों आ गया? हेलो, ये सब क्या देखना पड़ रहा है? बोलत का है खो तार मरदा आ गया का? बोला ना तार मरदा आ गया का? हाँ रे, ओकर मर्दा बोलता। बोल सुअर के बच्चा, कहाँ से बोलता रिस रे? हमरा से क्या पूछा था रे? पूछा तो अपना मरहर से पूछ, पूरा सब बता दे। बोल कौन रहला? हमरा पीठ पीछे ते ई का करते रे? बहुत हो गई वो अबरा से हम कुछ नहीं की बोला, तेकर मतलब भी ना भन किरो कुछ करे। बबनी के फोन। हाँ पापा तू जल्दी घरे आवे जी, हमरा के सब लोग मारत पीटत बा, हमें जी ना रहे। बबनी तोरा के मारत रसन? अच्छा तू जल्दी आवा। बबुओ जल्दी चल, बबनी के बड़ा मारो तरसन। काहे खातिर मारता रहा? अरे काहे ना काहे खातिर मारत रसन? चल जल्दी चलो। चल गाड़ी घुमा। अरे घुमाओ ना रे, जल्दी चल। काहे धीमा करी आगला बड़ी? चलते न बानी, चलो ना। दिमाग मत खराब कर, चल जल्दी। बनी अरे समझी जी। बबनी अरे समझी जी, आई बैठी प्रणाम। ए जे कुर्सी दे हमरा के बैठक है, हमरा बेटी के मारत रह घर में, आ तू नाटक बतियात रह। घर में मारपीट भइल बा घर में? हमरा तो कुछ पते नहीं खे। बबुओ मत करो, जल्दी बोलो। कहाँ बारी सने जल्दी। प्रणाम भैया। पापा हमरा एकरा साथे नहीं के रहे के, ये हमरा के बहुत मार ले बा। सुनो ना, तुम्हारे बहन ना रहता नु तो तेरा छाती के बातें तुर के लेकर टाटी में खोस आई थी। एगो हमरा बात सुनम लगिन, काहे मरनी ह? एगो लड़का से बतियावत लसिया। ना पापा, हम अपने सहेली से बतियात रहनी है। छोड़ी समझी जी, मर्द मेहरारू में होत रहेला। चली हमनी के आपस में बैठ के बतिया लिया। ये तो गांव के आदमी फैसला करी, जान लो। का समस्या बाकी रोलो के जिन पंचायत इकट्ठा कइले बने? सुनी मुखिया जी, भाई मिश्रा के बेटा से हमरा बेटी के शादी भई रहलो, आ एकरा के घर में मारो तालो, पीटो तालो, गजन करो तालो। मिश्रा जी, ई का बात सच बा? देखी इस सब बारे में तो हमरा खैर पते नहीं खे, लेकिन रह गल कि पहली बार हम आज सुनले बानी कि मार झगड़ा भइल बा। आ रह गल कि घर में हमरा एगो लड़का बारन, एगो पतोह बारी। हम रहनी बाहर के काम में, ई लोग रहेला अंदर। अभी काहे खातिर झगड़ा झंझट कैलक लोग हमरा पता नहीं खे। आखिर काहे खातिर मारपीट होत रहा? कुछ पता बा एकरा बारे में? देखी मुखिया जी, हम अपना सहेली से बात करत रहनी है, तले यहाँ के आके हमरा के मारे लगनी है। हम भांग पियल बनी, आई ना तोरा के मरनी ह।
तो सहेली से बतियावत है कि एगो लड़का से बतियावत है? ना यहाँ के झूठ बोला तानी, हमरा नइखे रहे के यहाँ तो नइखे रहे के। ई पंचायत होता कि खिलवाड़ होता है हैं? रउआ मुखिया जी अपन पंचायती कर हमरा के का अधिकार नहीं है हैं? रउआ तो मजाक बना ले क्या पंचायत देखना के। पड़ रहा है? महाराज बैठे। अच्छा है मैं ना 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 हटी छोड़ी अरे बैठ इतना गुस्सा ठीक ना रहा। बुझाते नहीं करवा लोग कि झगड़ा के फरिया के बाटे। अच्छा मनोज जी अब का चाहतनी केगा फैसला कइल जाओ। देखी मुखिया जी हम लड़की नहीं चाहत रहे के ना रही, हम अपना घरे ले जाए एकरा के। आज एकरा के मारो तालो पीटो तालो, कल के घर में एकरा के जरा दिलो, तकर जिम्मेवारी के ली? अच्छा मुखिया जी बताई, इतना आदमी पागल हो गइल बा कि एकरा के जरा दी घर में या मुआ दी, बिया यही खातिर भइल बा। तब बबुआ लड़की के रखे के बा। रखे मुखिया जी वही शर्त पर तो केकरा से बतियाओ तो से बतावे के पड़ी। हम को बार कहीं, एक बार कहले में तारा समझ में नहीं खेवत कि हम सहेली से बतियावत रहनी। हाँ अच्छा तू बताओ, तू इनकरा साथे रहबू कि ना रहबू? ना हमरा नइखे रहे के। ए बाबूजी रौरा बताई कि रौरा अपना घरे हमरा के रखेम कि ना, कि हम कहीं चल जाई। ए बेटी कहे को कह देलू, तारा खातिर तो हमेशा खातिर दरवाजा खुलल बा। का भइल बेटे? का ई सब का होता? ना बबुआ कुछ नहीं के भइल, तनी झगड़ा उगड़ा कइले रहलो, फैसला हो गइल बा, चलो लो घरे चलो लोगी। ए ई के हो? ये हमरा गांव के पड़ोसी के लड़का ह। शादी ब्याह में तो इनके हम देखले ना रहनी, इनके के बार देखो तनी हम। ए चले के ए बबुओ तनी बमनी के बैठो ले चल। ए चलो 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 चलो। सुन ली पहले लेके तो जाता नहीं, पहले ही नंबर देख ली जौन से बात करत रही हो। कौन है ये लोग? अरे बाबूजी ये तो ओकरा नंबर हो के कर जोन लेके गइल हो। जोन लगे गइलो। हां